मन्ने माफ कर दियो। ए बेटी, तू माफ कर दे बस मन्ने। चाल जा इब। ना भाभी। इब ले। तू क्यां तै धोखे इसने? गलत या नी, गलत भाभी नी, मैं गलत थी। भाभी, के ज्ञान सै, ठीक सै ना? हाँ, किमे सै फर्क इब तो। कोई बात ना। हाँ। सहज सहज दाऊं आराम हो जाएगा। हाँ। और थारी बोड़िया ने बताई थी, मन्ने तो बेरा भी ना था। अच्छा। अक तबीयत खराब हो रही है। हाँ। फिर मैं खाली जाके संभाल के आऊँ, भाभी ते फेटे भी कई दिन हो गए थे। हाँ, फेटे है ना? भी। और फिर छोरी ते ही फेटे कई दिन हो गए थे। अच्छा, अच्छा, अच्छा। मैं खाली बोल के आऊंगा। ठीक। और देखे, मौसम भी ठीक सै। हाँ। थोड़ा हा बाहर ने बैठा कर, और सारी हाण भाभी लोटी मत रहा कर। ना, कोनी लोटूं नै, मैं माड़ो सो चूरमो भी करके खा ल्यूं। भूख लागे है? हाँ। ठीक सै बेटी। हाँ। अपनी माँ ने बहुत सुथरी तरिया रोटी पानी, चूरमा, थोड़ा उबाल के नवाया करके कोसा हाथ दूध दाध प्या दे। ठीक सै ना बेटी? हाँ अंकल, बस दवाई लेती बालकां की ढाल नखरे करया करे, बाकी तो किसे चीज के नखरे कोनी। खा ना पी ले। कोनी, कोनी करूँ ना। और बढ़िया शिक्षा दूंगी मेरी बेटी ने। मन्ने इस छोरी की चिंता सै। भाभी, इस छोरी की चिंता लेण की कती जरूरत कोन्या। अक मेरा आगे यो काम हो जा। सारे काम ठीक हो जाएंगे। हैं, और मेरे बेरो कोनी, कालजो फड़क खा जा सत्यक में। अच्छा। और मैं मरी जांगी ना, तो बेटी न पाछे। कोई बात ना, किमे ना होवे इसी बात, भाभी मैं बैठ्या हूँ। हाँ। और तू तो जाणे है। हाँ। रतन तो मेरा बहुत घणा तगड़ा ढब्बी होया करता ना, और म्हारी तो गाम गुवांडा के भीतर मिसाल दे हैं। हाँ। अगर रतन और बनवारी के सी यारी दोस्ती तो किते देखी है कोन्या। हाँ। अर रतन मरण तै पहला मेरे तै कह के जा रहा है, मन्ने वचन दे रखा है। अच्छा। अर मेरे छोरे की गेल्या है। अच्छा। आपकी लड़की का रिश्ता होगा। अच्छा। अर मन्ने वचन दे रखा है, तो बेटी के नाम के कती बेचिंत हो जाओ आप। कती हो जा, तावळ करके, तो ठंडो मौसम आ रह्यो सै। हाँ। हैं? बस। और तेरे बेटे ने कह दिए, कदे बैल बाल का ना लाग जा। कोई बैल नहीं, कोई ऐब नहीं। हाँ। कती ठीक सै। हाँ। और सारे काम भगवान की दया ते ठीक हो जाएंगे, तेरे जीते जागते हो जाएंगे भाभी। तू बस अपना अपना ख्याल रखा कर, बाकी सारी चीज मैं संभाल लूंगा। सही, बेटी मेरी कोशिश बहुत करे सै। हाँ, और बेटी पढ़ी लिखी सै। हाँ। भगवान की दया ते और पढ़ा चाहोगी। हाँ। और ते इसने ब्याह पाछे भी पढ़ा दूंगा। हाँ, पढ़ाओ। हाँ, तड़के ने लाग भी जागी। हाँ। अफसर बन जागी, थारा और म्हारा ही नाम रोशन होगा। और? हाँ। और थारो भी होगो। ना, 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 ठीक बात है। किसी देई। अच्छा बेटी, नू बता, तेरी माँ की दवाई गोली रह रही है, अक आवेंगी? ना अंकल, कल ही जाके आए थे डॉक्टर के, 15 दिन की दवाई दी। हाँ, ठीक सै बेटी, न्यू तो मन्ने बेरा है, तू पूरा ध्यान रखे है भाभी का, पर फिर भी किमे पैसा धेली, क्यां की भी जरूरत पड़ जा ना मेरी बेटी, नंबर तेरे धोरे सै, एक फोन मार दिए, जब आ जाऊंगा। पैसा पैसा ठीक सै, गुजारो हो रह्यो सै, दाल रोटी खा रह्या सां। मेरी बेटी ने ब्याह ले जाओ, आजकल जमानो खराब सै, और आपका बेटा ने समझा दियो, अक मेरी बेटी ने कदे होठ की पोट नहीं कह दे। कती चिंता ना करे भाभी। हाँ। मैं बैठा हूँ ना। हाँ। मन्ने मेरे बालकां ते भी फालतू बध के है या मेरी बेटी। बढ़िया। ठीक सै। ठीक। और राज करेगी कती। ठीक। और भगवान की दया ते सब कहे कि मौज रहो बस। कीड़ी का कण, हाथी का मण, यो ऊपरला बैठा है ना, यो दे के घाल्या रे, फिर भी क्यां की कमी हो, तो मैं हाजिर सूं। ठीक सै। ठीक सै? हाँ। अपना ध्यान रखिए भाभी, है? खूब, और तावळ करके ना। ठीक सै। राम राम भाभी। हाँ। अच्छा बेटी, जींदी रह, खुश रह। माँ नू सोचे है, मेरी छोरी भोली ढाली है, किसे चीज का बेरा ही कोनी। पर माँ ने के बेरा, मन्ने बाबू के पर्स में तै पहले ही फोटो निकाल ली थी। बेरा ना कब तक इस फोटो ने देख देख के दिन निकालने पड़ेंगे, कब मिलूंगी। नू बता, तेरी पढ़ाई किसी की चाल रही है? माँ, मेरी पढ़ाई एकदम बढ़िया चाल रही है। इब कुछ दिन में पेपर भी हो जाएंगे। अच्छा। होण आले हैं, एक दो दिन में डेट शीट आ जाएगी और मेरे पेपर हो जाएंगे। ठीक सै बेटा, बढ़िया पढ़ाई कर, अपना अच्छे नंबर ले। अर मैं नू पूछूं थी। हाँ। जै कोई इसी उसी बात हो, कोई आती जाती ने छेड़ता हो तो बता दिए मन्ने। इसी कोई बात ना है। और कुछ आजकल तो तन्ने बेरा ही है, फिर मैं इतना ध्यान ना दिया करूँ, मन्ने अपने काम तै काम होवे, अपना सीधा आणा सीधा जाणा, मन्ने के किसे तै कुछ लेणा है। न्यू बेटा देख, बेटी घर की इज्जत होया करे, ठीक है? और तन्ने बेरा है, तेरे बाबू की कितनी इज्जत है गांव में, हैं? माँ, तू उस बात की चिंता कती जमा छोड़ दे, तन्ने अपनी बेटी पे भरोसा है ना? भरोसा पूरा है बेटी। तो बस माँ, यो भरोसा अपना बनाए राखिए। देख, हर माँ बाप ने चिंता होवे है, ठीक है? जिसके बेटी हो ना स्याणी, बहुत घणी चिंता हो जा है। न्यू डंग डंग पे न्यू खतरा सा लागे है, ठीक है? ए माँ, तू भी किसी बात है न्यू। फिर भी देख, मैं तेरी माँ हूँ, दिल खोल के ना बात कर मेरे से, कोई बात छुपाइए ना। इसी उसी कोई बात ना माँ, तू मेरी चिंता कती जमा छोड़ दे, ठीक सै? तेरी बेटी पे बस तू विश्वास राखिए। बेटा, या बात कह के ना तन्ने मेरी सारी चिंता खत्म कर दी। ले, आ गया। क्यां की चिंता कर रही हो माँ बेटी? न्यूए बैठ के बात करां थे। हाँ, भागवान। हाँ। ये गेट ने तो बंद रख्या करो तुम। डांगर ढोर, कुत्ता, बिल्ली, गावड़ी, भैंस, के बेरा कौन भीतर आण बड़े एकदम। जाऊँ मैं थी बाबू इब बंद करण गेट, और वो माँ ने बोल देली मैं आड़े बैठ गई, और वो कती ए दिमाग से लिकड़ गई। कोई बात ना बेटी, जब की बात होगी, बाकी थोड़ा ध्यान रख्या करो, हैं? हाँ। देखिए भागवान, रतन के जा के आया। अच्छा, जा बेटे, पानी ल्याके दे दे। हाँ। ना बेटी, कोई ना, पानी पास में पिया था, तू जा भीतर बैठ ले, अपना पढ़ाई लिखाई कर ले। रतन के जा के आया सूं। अच्छा। वा भाभी तो बीमार हो रही है। तगड़ी बीमार हो रही थी और छोरी की चिंता कर रही थी, प्रिया की। हाँ। न्यू कह रही थी, एक मेरे जीते जागते जै छोरी ब्याही जा। अर तो मखा, भाभी, तू क्यां की चिंता कर रही है? मखा, रतन ने मेरे पे वचन लिया था और मन्ने दिया था। मखा, मेरे छोरे का रिश्ता थारी छोरी गेल्या हो जाएगा, यो मैं वचन दे के अर नफराम हो रहा हूँ। और मखा, तू भी नफराम हो जा। अर ते दोनों बालकां ने ब्याह देंगे, भगवान की दात है। आगे ये जाणै अर इनका भाग जाणै, है ना? के बोलण लाग रहे हो? वचन कद दिया था? ये बालक छोटे छोटे थे जब तो न्यू सोचा थे इनका ब्योंत सही हो जाएगा, हैं? लेकिन ना, ये तो इब्बी भी उसे ही पड़े सै। तो फिर के बात होगी? एक बात बता, तू चाहवे के? तेरे घर में क्यां की कमी है के स्याणी? सब किमे तो तेरे धोरे रहा। मैं तो है ना, चाहे कोई भी हो, किसे की भी छोरी होती, मैं तो सोचे बैठा था, अक मन्ने किसे तै नहीं लेना एक पीला पैसा भी। अर या तो भाई अमानत सै, न्यू ला ले, या देख, मेरी जबान के ऊपर तन्ने भरोसा रखना पड़ेगा, और ना तो फिर मेरी जबान का के, वो माणस मेरे तै वचन लेके मर रहा है। मन्ने भी तड़के नै आँख मूंदनी है, ऊपर जाकर मैं रतन के आगे के मुंह दिखाऊंगा, मेरे बारे में सोच। आगे की किसने देखी है, वो तो मर गया ना। ठीक, आप सबने मुंह दिखाओ, और मैं किसने मुंह दिखाऊंगी इसा घर में रिश्ता दे के ना? डट जा भागवान, समझदार आदमी इसी बात नहीं करया करते हैं। आज वो चला गया तो छोरी की जिम्मेदारी कौन संभालेगा? आखिर मैं भी उसका अंकल सूं, अंकल चाचा बराबर हो है, मेरी खातर वा बेटी तै भी बढ़ के है। मैं उसका न्यू हाथ छोड़ दूंगा तो तड़का कौन संभालेगा उसने? वा बीमार बुढ़िया बेचारी, वा तड़का पां पसार जाएगी, कौन संभालेगा, कौन ब्याह होगा, के बेरा कौन किसा कुणबा रिश्तेदारी मिले। कम तै कम के जीते जी उसकी छोरी ने सुख मिल जाएगा ना, अर तो सुथरी तरियां पां पसारेगी, स्वर्ग में जा लेगी, समझ गई? किमे घणा ए सोचण लाग रहे हो। दुनिया बैठी सै, और भी छोरे हैं, मर गए के? हैं, मेरे छोरे की क्यों जिंदगी खराब करो थम? जिंदगी क्यों खराब हो जाएगी? अच्छी पढ़ी लिखी है, तन्ने करना के है? तन्ने उनके ब्योंत के ब्याहनी है के छोरी के? एक बात बता, तेरे धोरे सब किमे रहा, वा पढ़ी लिखी रही, भगवान की दया तै और पढ़ लिख लेगी, कोई नौकरी लाग लेगी, तेरा ही सिर ऊंचा करेगी वा। हाँ, उस पर और पैसा खराब करूंगी मैं। मेरे बेटा पे लगा है ना, अच्छा कमावे है, उस पर क्यों लगाऊं? बिरानी जाई पे, और के बेरा मन्ने किस तरह रखेगी? तो पैसा खराब करण तो पैसा के तन्ने कमा रखा है, तू गेल्या ल्याई थी? जो किमे सै सारा मेरे नौवां की अर मेरी आंगलियां की कमाई का है। अच्छा, मेरा किमे कोनी, यो घर मन्ने बसा रख्या, पागल सूं के मैं, ये बालक जाम दिए? तो फिर मन्ने इनकी जिम्मेदारी कोनी उठा राखी के? मेरे बालक सै ये, तेरे बालक सै तो मेरे भी सै। इब तड़के नै छोरी भी ब्याहनी है, मैं सब क्यां का सोच रखा है। ये छोरी खातर भी जूते तुड़ांता हांडूं मैं, तड़के या भी ब्याही जा, सुथरा रिश्ता हाथ लाग जा, अपने दोनों बालक ब्याहे जा, भगवान की दया तै निफराम हो जावांगे, गंगा नहा जावांगे। सोचती क्यों ना तू इन बातां ने? सोच ली मन्ने तो, बेरा है, मेरी एक भी बात ना मानो, थमने जो करना है ना, करके रहोगे। न्यू मरूं मरूं मत राख्या करे। सारी हाणा एक के तरी तो या बात रह, पाड़े की तरी या बात रट राखी है कती। अक को ठाडा रिश्ता ल्याइए, को ठाडा रिश्ता ल्याइए, को बढ़िया ब्योंत आला देखिए। के ब्योंत करेगी अर के रिश्ता करेगी तू? देख लिया मन्ने तो, जब थम बहू इसी लेके आओगे तो मेरी छोरी खातर छोरा भी थम तो इसा ए देखोगे, नंगड़। अरे रहण दे ने, तेरे तो थोबड़े के ऊपर यो एक नंगड़ शब्द इसा धरया है, तने तो सबके नंगड़े दिखे है के? यो नंगड़, वो नंगड़। ब्याही आई थी जब तने मैं भी नंगड़ लाग्या करता। एक बात बताऊं, तने सब किमे करया धरया था क्या? सब किमे तेरे आगे आ गया, भरी थाली आ गई तेरे आगे, समझ गई? जा, तने बात आ रही है। ओहो, जणु मन्ने तो किमे करया ए कोनी। के करया है बात आ रही है। के करया है? नरे औलाद घर संभाला है, जै मैं ना होती तो थम घर संभाल लेते, कमा लेते। तो घर संभालन खातर ल्या राखी है तू, और घर ना संभालेगी तो और के करेगी तू? सर पे बैठेगी? सारे फैसले खुद लेने लग रहे, ये मेरे बालक कोनी के? तो तेरे बालक सै, अर तू इनके बारे में किमे ढंग की सोच। जब तेरी राय लूंगा मैं, ये मन्ने फैसला सुनाया है, मन्ने तेरी राय नहीं बूझी है। अर मैं अपने वचन की खातर बनवारी, अपनी जबान की खातर मर सके अर कट सके है, समझ गई? अर मन्ने फैसला ले लिया तो ले लिया, बोल बाली, भीतर उठ के चली जा अर चा की को घूंट लिया, जा, आ रहा हूँ। बस इन्हें बना बना के दे जाओ, खाए पिए जांगे उरे ये। और तू लुगाई किसकी कमाई कदर है कोनी, हाँ, रहन दो। मेरी कमाई खावे है। और ही ठेका सी खा खा के काम भी ना करेगी ये। बेरा ना किसा जमाना आ रहा है। देख, बहू चाहिए ठाडे घर की। रसोई में पढ़ रही हूँ, किताब तो दे दे बेबे, कड़ै है? किताब कुतूब छोड़ भाई, तो ब्याह की तैयारी कर, ब्याह की। ब्याह की तैयारी? और आज बाबू जा रहा था। तेरे ब्याह की? मैं तो कहने लग रहा हूँ रोज। मेरे की छोड़, तू अपने की देख, ठीक है? मेरे की बड़ी तावल है तेरे। अच्छा, तो ब्याह के लाडू नहीं खाने? भाभी नहीं आओगी, आगा आगा काम करेगी, कत्ती नू ऑर्डर चलाऊंगी। करवा लिए। हाँ, के करवा लिए के? रहण दे, रहण दे, मन में तो लाडू तेरे भी फूटे हैं, डट जा तू। डट जा, ये पिटेगी, कापी ला खड़ा है। हाँ, देखूं। बूंदी सी करेगी। कुलदीप। हाँ माँ। के करे भाई? बस कुछ ना, बताओ। के बताऊं, मैं तेरे रिश्ते तै कती खुश नहीं हूँ। तो रिश्ता तो मेरे तै क्यों कह माँ या बात तू? मैं तेरे रिश्ते तै खुश नहीं हूँ, तो बता, मन्ने थोड़ी रिश्ता करया है खुद, बाबू ने कर रखा है, बचपन तै कर रखा है फिक्स। मैं क्या करूँ बता? तू कह कौन सा कह के? आज का टाइम का बालक सै तू, कह दे तेरे बाबू ने, मन्ने नहीं चाहिए इस घर का रिश्ता। मैं कहंदा अच्छा लगूंगा माँ, तू है क्या बाबू ने फिर कहनी है तो। इब तू नू देख, उस छोरी का सिर पे बाप कोनी, अर वा बूढ़ी सै, के बेरा के कमाती होगी, के खाते होंगे वो, हैं? तू उस गेल्या ब्याह कर लेगा के? के कमाते होंगे, के खाते होंगे? अर तन्ने बेरा है, जिसका सिर पे बाप ना हो ना, वा छोरी किसी होया करे, संस्कार नाम की चीज ना होगी उसमें। माँ, के बताऊँ, मेरे तै तो ना बताओ ये बात, ठीक है? मन्ने अपनी मर्जी तै करया कोनी, बाबू तै कहे ये बात। बेटा, मेरा मन ठुकता कोनी कती भी। तो मैं कहूँगा बाबू तै, खामखा मन ना छुमाओगा माँ। तो मैं कह के देख लिया। तो इब तेरे के ध्यान आगी माँ, इब तक कोनी बोली, कै साल हो गए? बेटा, तू मेरी बात मान ले, तेरे बाबू ने कह दे, मन्ने यो ब्याह नहीं करना, सुख पाओगा तू। ठीक सै माँ, तू मन्ने बुरा बनाओगे और किमे कोनी, बाबू के मान जाएगा। जिंदगी तन्ने गुजारनी उसके गैल, अर तेरे यार दोस्त, उनका आगे के मुंह दिखाओगा? इसी छोरी लेके आओगा के अपने, हैं? के बेरा माँ, चीज पहले देखनी थी, कै साल हो गए, इब तक ध्यान आया सब बात का। अरे तो मन्ने के बेरा था, जिसे पहले थे उसे रहोगे ये, के बेरा किसी छोरी पाओगी। गर्मी बहुत घणी है भाई। कुलदीप। बैठक में लेट जाओ बाबू, गर्मी हो रही। ना बेटा, बस मैं तो इब आया ही सूं, देखे वो मिस्त्री ने कह आया हूँ, ये चाकी ने संभाल जाएगा। संभाल जा चाकी ने तो। हाँ। चाकी की तो चिंता है, मेरी चिंता कोनी बाबू, मेरा जीवन क्यों खराब करने लग रहा है? बेटा, तेरे जीवन के के कीड़े लाग गए, बता मन्ने। तो बोले ब्याह की कह था, बेबे भी कह थी, माँ भी कह थी, बोले ब्याह की तैयारी कर ले भाई, फलान ढिकड़। और माँ नू बोली, बेटा, उसके सिर पर बाप ना, किसी छोरी सै, के सै, तो बाबू खामखा कितने हो। बेटा, खामखा के करना है? बाबू गेल्या होगा तो बाबू ने भी गेल्या ल्यावांगे, के करां? घर में तो छोरी आवेगी। थोड़े संस्कार मिल जा छोरी ने, एकली माँ है ना, बूढ़ी सै, किते बाहर जा भीतर ना, उन्हें के बेरा। बेटा, उसके भीतर बहुत घणे संस्कार सैं और उसके ऊपर जिम्मेदारी पड़ रही है। जिम्मेदारी पड़्या होड़ बालक कदे भी खराब नहीं होया करता है। अपनी माँ की चिंता उसने, अपने घर की इज्जत की चिंता उसने, पढ़ाई लिखाई की चिंता उसने। बेटा, क्यां की चिंता कोन्या, अर वा तो आके तेरे घर ने स्वर्ग बना देगी। तो बाबू और किते बना लेगी स्वर्ग, मेरा क्यों बता तू छाती फाड़ा मांडे हो? हाँ बेटा, तने मेरी जबान की कोई चिंता नहीं। 15 साल पहले जो मैंने वचन दिया था, हाँ बेटा, उसके बारे में तो किमे सोच ले। तो बाबू तेरी जबान खराब होगी, मेरी तो जिंदगी खराब होने लग रही है। बेटा, कितने जिंदगी खराब ना होती तेरी। माँ बाप जो फैसला लिया करे ना बालक की खातर, वो ठीक होया करे। कड़े माँ बाप, माँ तो नाटै है। बेटा, तन्नै बेरा है, वा तो लोभण सै, लालची है वा तै। वा तो न्यू चाहवै है, बेरा ना मेरे घर नै तो कोई के बेरा गेर कै तार जा, ट्रक रता जा। अरे उसके क्या चीज की कमी सै? वा तो सिर्फ न्यू कहै है, गरीब सै वा, ज्यां तै उसनै कोन्या ल्याऊं। अरे बेटा, तू तो समझदार सै रे, सोच ले किमे मेरे बारे में। बाबू, मेरे तै न्यू बोली कि मैं संस्कार कोन पाऊँ उसमें, अर तू खामखा चक्करां में पड़ रहा, ठीक सै, तू कड़ै अर वा कड़ै। बेटा, तेरी माँ के चक्करां में कती मत पड़े तू। जब तेरी माँ की मैं सुणन लागू है ना, तो 30 साल तक बसाए बैठा हूँ अपने घर नै, घर का घेर हो जाए, पहिया ला दे इस घर का वा। मन्नै डाट राखी सै घर की इज्जत, अर तू तो एकलौता सै। आ बेटा, मैं तेरी जिंदगी गेल्या खेलूंगा के कोई गलत फैसला लूंगा? ठीक सै बाबू, देख लो तो तुम ठीक लाग्गै, के बताऊं मैं? बणा के मुंह और चाल पड़्या, न्यू सोचता कोन्या अक मैं भी तो किमे सोच समझ के कोई काम करता हूँगा। असल में सारा करया धरया इस रांड का है, ना आप समझी कदे, ना ही छोरे नै, इस यो और अपणे किस्सा बणा दिया। माँ। हाँ। वो आपके बेटे नै खीर पसंद है के? के बात? माँ, अगर उननै खीर पसंद है ना, तो मैं बहुत बढ़िया बणाऊँ हूँ और शाम नै उन खातर बणा दूँगी। के पता उनके पसंद की चीज़ बणाऊँ, तो फिर धीरे धीरे मन्नै पसंद करण लाग जा, प्यार तै बोलण लाग जा, तो। बहम है तेरा यो, इस बहम नै दिमाग तै काढ दिए। आगी बात समझ में? मेरी सुण, जिस दिन तू मन्नै पसंद आओगी ना, उसे दिन मेरे बेटा नै पसंद आओगी। और जो तू अपने पैतरे चलावै ना, इनका किमे असर ना पड़े। पर माँ, मैं आपनै क्यों ना हूँ पसंद? छोटी सी नै देखते आए थे आप तो मन्नै, और छोटी सी के सिर पर हाथ टेक दिया था, फिर ये इसा के हो गया? वो तो गलती कर दी इसके बाबू नै, ठीक, जो तेरे सिर पर हाथ टेक दिया ना। तू इस घर के लायक कोन्या। सुण मेरी बात, कीचड़ का फूल है ना, कीचड़ में अच्छा लाग्या करे, समझ गई होगी? पर माँ, जड़ै जिसका भाग हो, जो करम में लिख्या हो, वो तो होके रहे ना। वो तो अपने हाथ की बात ना होती। भगवान नै अगर यो संजोग मिलाया है, तो किमे सोच समझ के मिलाया होगा ना। न्यूए तो हम एक दूसरे के ना होए, भगवान की मर्जी है ना या। भगवान की मर्जी कोनी, या इसके बाबू की मर्जी है। अर एक होए हो ना, तो अलग भी हो सको हो। के तू गलतफहमी में सै, म्हारी छाती पै आके बैठ गई। माँ। तू अपना ब्योंत देखती है अर म्हारा ब्योंत देखे नै, हैं? पर माँ, इस शादी में मेरी मर्जी ना थी, ना मैंने जबरदस्ती करी। हाँ बाबूजी, बस वे घर गए थे अभी थोड़े दिन पहले भी, तो भी माँ तै उननै यही बात करी थी। ना, तू अपनी माँ नै कह कोन सकै थी के, कि मैं राजी कोनी, हैं? ऊँ तो तेरी माँ सारी बात मानै है, या बात नहीं मानती, हैं? पर माँ, एक बात बताऊं, जब मैं 12 साल की थी ना, जब भी मेरे माँ बाबू नै आपके बेटे का जिक्र कर दिया था, और उसे टाइम तै ना मैं बस कुलदीप के नाम की माला रट्या करती कि कौन है, किसा है, कब मिलेगा। फिर जब समझदार हुई तो बाबू के पर्स में आपके बेटे की फोटो मिल गई। बस उस फोटो के सहारे दिन निकाल्या करती, देखे जाया करती, बात करे जाया करती उसकी गेल्या। मेरा बहुत मोह पड़ रहा है आपके बेटे में, मैं जी ना सकती उनके बिना। न्यू कह दे ना, बावली सै तू। मेरा बेटा तो सै ही इसा, इतनी सुथरी सुथरी छोरी मिल जाएंगी उसनै तो, जो देख कर हर कोई पागल हो जा। अर तू, के सै तू? झुग्गियां में भी ब्याहण जोगी कोनी तू तो। ए, काम कर ले, मेरा माथा ना लाग्या कर। बणावेगी खीर या, बेकार। प्रिया बेटी, बेटी, के बात होगी? रोण क्यां तै लाग रही थी? बाबूजी, यो सब के करया आपने? जब आपनै नू बेरा था कि आपका बेटा इस ब्याह तै खुश ना है, माँ इस ब्याह तै राजी ना है, बेटी। तो फिर एक वचन, एक वादे के चक्कर में आपने बेटी। दो दो जिंदगी खराब कर दी। बेटी, मर्द माणस की एक जबान ए तो है जिसके ऊपर उसका रसूख जिंदा रहे। अर मन्नै ना, साची बताऊं तो अपने वचन वादे की खातर थारा ब्याह कती नहीं करा मेरी बेटी। तो फिर बाबू, के है यो सब? इस घर में आपने छोड़ के कोई भी मेरा अपना ना है। आपके साथ जो रिश्ता है, बस वो ही है, बाकी किसे के साथ मेरा कोई रिश्ता ना है। ना बेटी, न्यू मत कह। अर मेरे तो एक बात समझ में ना आती, कुलदीप के एकदम तो बेरा ना के होया। अर नहीं तो मेरी बेटी, जब तक कुलदीप ने होश संभाला था ना, मन्ने तेरा जिक्र कर दिया था, सारी बात समझा दी थी उसती, अर वो मेरी बात ने कती नहीं टाले था। बेरा ना ज्यूकर या ब्याह की बात चाली, एकदम तो फिर गया। भगवान जाने के उसकी बुद्धि फिरी बेटी, एकदम तो मैं के जानूं वो क्यूकर बदल गया। पर बाबू, जिक्र करण ते किसे ते लगाव ना होया करे, किसे में मोह ना पड़या करे। जिक्र तो बेरा ना किस किस के होते रहे। ना बेटी, या बात तो गलत कह है। मैंने जब तक तेरे बारे में कुलदीप ती बताई थी ना, वो स्कूल में भी गया है, कॉलेज में भी गया है, शहर में भी गया है, लेकिन उसने कदे आज तक किसी भी लड़की कानी आँख उठा के नहीं देखा मेरी बेटी। और जब मैं तेरे घर तै आया करता ना, मेरे तै बूझा करता, "बाबू, प्रिया ठीक सै? प्रिया के कर रही थी?" बेटी, तेरे बारे में तो वो बहुत घणी सोचा करता, वो तो इब एकदम बेरा ना राम जाने के हो गया। इसका मतलब बाबू, कोई तो बात है, किमे ना किमे तो ऐसा होया है जिसकी वजह ते वे इतने दूर हो गए मेरे ते। बेटी, तू क्यों तो अपने दिमाग पर बोझ गेरे है और क्यों तू मेरी आत्मा पर बोझ बढ़ाण लाग रही है? हाँ बेटी, जब तू न्यू रोवेगी और अपने आंसुआं ने बहावेगी, बेटी, तेरे बाप ती मरते टाइम मैंने वचन दिया था, वो भी तेरे इन आंसुआं ने देखता होगा। तेरी माँ ती भी मैं मरती ने न्यू कह के गया था, अक मैं प्रिया ने सुखी राखूंगा, उसकी आंख्यां में पाणी नहीं आण दूंगा। बेटी, उसकी आत्मा जब तने न्यू देखेगी रोती ने, हाय मेरी बेटी, मन्ने गाल नहीं देंगे दोनों जने। बाबूजी, आप न्यू ना करो, मैं आगे तो ना रोऊं। और आपने बताई ना मेरे ते कि कुलदीप मेरा जिक्र करया करता, वो बात करया करता। करया करता। मैं पूरी कोशिश करूंगी कि सब ठीक हो जा। सब ठीक हो जाएगा मेरी बेटी। अरे बेटी, यो ऊपरला बैठा है ना, अच्छे माणसां की गेल्या है, वो कती बुरा कोन्या करया करे। तेरा भी एक दिन दिन सुधरेगा मेरी बेटी, थ्यावस राख। हाँ बाबूजी, खाणा डाल दूँ? हाँ मेरी बेटी, डाल दे। और खुश रहा कर तू, हैं? सब ठीक हो जाएगा। चल बेटी। वो वो खाणा ना खाया आपने? खा लूँगा। टाइम तो देखो क्या हो रहा है, बाबूजी भी आगे बाहर तै, उनने भी खा लिया। 12 तो बजे हैं, खा लूँगा। मैं अब जा, माँ ने कह दे, माँ घाल देगी, जा तू। मैंने घाल के रख रखा है रसोई में, ले दूँ? खा लूँगा मैं, जा तू। फिर? माँ ने कह दे, ठीक सै, माँ ने बेरा है, लस्सी लुस्सी ला देगी, जीरा जारा गेर के। बस, ठीक हो गया। रोटी खा ले यार बाबू, बड़ा ला रहा गर्मी में, प्रिया कर जावा यो काम तो। बेटा, तने बेरा सै ना, उसने कोन्या करया इतना यो खेत क्यार का काम। कोई बात नहीं, डंगर ढोरा का मैं कर लूंगा और ठाली बैठा टूक तोड़ू, अच्छी बात सै। ये थोड़ी बहुत देर काम है, हुणे बरस लग गए हैं, डांगरा में बता। कोई ना, 10 मिनट का काम है, थान थून बराबर कर जा, गोबर गाबर गेर जावा, ये माँ कत्ती करेगी। बेटा, एक बात बता, तने तेरी माँ की तो बतेरी चिंता सै। अब भाई, इस बहू की भी चिंता कर लिया कर। या रोए जा मेरे आगे, या न्यू कहती, तू उसने ढंग तै बोलता भी कोन्या। अब भाई, के कसूर सै इसका? कसूर क्यों था बाबू? मेरे लेवल की कोन्या, कोन्या पसंद मन्ने। अब भाई, लेवल न तू कौन सा टाटा बिरला की औलाद सै? अरे, एक जमींदार का ए तो बालक सै। अर पहले तो तू बतेरी बूझा करता, अक बाबू प्रिया के कर रही थी, के हाल सै उसका, इब के हो गया भाई? बाबू, मन्ने ना बेरा के हो गया, के नहीं हो गया, ठीक सै, लेकिन माँ ने मेरे तै तो बताई सै ना, मन्ने नफरत सी होगी इससे बस। बेटा, नफरत करे काम कोन्या चाले है। कोन्या मेरा जी करता बाबू इससे बात करने। अरे जी करे तै, या कोई बात कही तने? अरे मेरा तेरी माँ कदे भी सुभा ना मिल्या, हमने 30 साल हो लिए साथ रह रहे हाँ, ये घर ने भी चला रहे हाँ। बेटा, ये जो सात फेरे लिए जाया करे ना, ये सात जन्म का रिश्ता निभावन खातर लिए जाया करे सै। अर तू बेटा एक जन्म में पितला गया रे। बाबू, मन्ने ना समझाओ वैसे, ठीक है? मेरे पल्ले नहीं पड़ना किमे भी। मन्ने जो बता दी, बता दी। और दोबारा मेरे आगे जिक्र भी ना करिए। बेटा, तेरे आगे तो, तन्ने तो है ना काम की बात बता दे, तन्ने तो बेरा ना जणु तेल के से छींटे लागे रहे ना, न्यू लागे हैं। अरे मेरा बेटा, बात सुन ले, समझदार सै तू। अरे मेरे तै ऊंचा हो लिया, तन्ने मेरे सिर पर का धरती दिखे है। एक बात बता बेटा, या बिराणी जाई सै, या इस घर में पड़ी है, या दुख पांती पड़ी है, इसने सुख नहीं सै। फिर भी सिर्फ या मेरे घर की इज्जत के कारण चुपचाप बैठी है, ना आड़े तो या चली भी जाएगी। तो बाबू, दुख के है, न्यू बताओ ना, बढ़िया टाइम पर खाणा नै मिला, टाइम पर पहरण नै मिला, दुख भी के, दुख इतना करदा मैं? बेटा, खाया नहाया पहरया ओढ़्या तो अपने घरां भी करती, आड़े म्हारे घर ना आ रही है वा तेरे ऊपर। अपने वर खातर आया करे, अपने घर खातर कोई ना आया करे, घर नै सबके मौज होया रे मेरा बेटा। अर देखे, किसे बिराणी जाई के आंसू धरती के ऊपर पड़े ना, उस घर में नाश हो जाया करे है। तो ध्यान बाबू, रखिए। मैं तो किमे कहंदा कोनी, न्यू आंसू पड़े तो पड़े जाओ बेशक। कती ना माने भाई। असल में भाई, जिसके लागी सीख पराई, वो के जाने पीड़ पराई। अरे भाई, तन्ने कोन्या समझ में बात आवे भाई, मन्ने देखना है। मेरे कर्मां में नरक भोग राखे हैं ये बनवारी। सारे पौधे सुखा दिए, इतने मन लगा के। के कर रही है? देख, इन पौधों का क्या हाल बना दिया, कदे पाणी देणा नहीं और नहीं। के हाल बना दिया? काल तो भाभी पाणी देण लाग रही थी इनमें। किमे घणी मेर आवै तन्ने उसकी। मेरी बात सुन, उसते दूर रह्या कर, के उसके आगे पीछे हांडी जा, के देवै तन्ने वा? के माँ, माँ भाभी के घर में कोनी रहंदी के? फिर घर में रहो तो, वा तेरी भाभी सै, इस घर की ना हो सकती कदे भी वा। माँ, तू नुए राखे है, देखी कितनी बढ़िया तो है, सब ते कितनी प्यार ते बोले है। तू तो माँ खामखा पाछे पड़ी रहे भाभी के, सारे घर का काम करे जाए, और के चाहिए इतना आगे? काम काम तै काम चल जाएगा के? और किमे ना चाहिए होवे है, हैं? जो इज्जत मिलनी चाहिए थी ना, वा इज्जत ना मिलती मन्ने, और मेरे मन की कती नहीं सै या। तो माँ, आप बैठ के समझाओ ना भाभी ने। इब आप बताओ, के समझेगी जब तक आप नहीं समझाओगे तो? मन्ने तो वा फुट्टी आँख ना सुहाती, के समझाऊं उसने? माँ, क्यों तू पाछे पड़ी रह्या करे? मेरी बात सुन ले, जो मैं कहूँ ना, वो बात मान लिया करो थम। ना मानो ना, फिर थम भी दुखी हो हो, मन्ने तो होणा ही होणा। बेरा नी, के घोल के पिया राख्या उसने थारे तै? के घोल के पियावे थी? पिया ही राख्या है, जब तो उसकी मेर में बोले जाओ थम। नुए तेरा बाबू, नुए तू। माँ, हम मेर नहीं लेते, हम तो नुए कहवे हैं कि ठीक है वा, अपने घर में सारा काम करे जा है, आगे तै आगे सबने रोटी पानी देन लाग रही, और के चाहिए होवे, इसके साथ साथ कुछ और भी देख्या जा है, इसका परिवार देख्या है? नंगड़ घरां की सै, कोई जाके बैठ ना सके इनके घर में। निरी बांस आवे है, बैठन की जगह भी कोनी। मैं अपने रिश्तेदारां ने ले जाऊं के वहां पे? तो माँ, हमने उड़े का के करना है? उड़े का सारा जवाब देना पड़े है। ये लुगाई पूछे है ना, के लेके आई थी या बहू? जवाब देना भारी हो जा मन्ने। माँ, तने उनके घर तै के करना है? तू देख ने, अपने घर का सारा काम करे है, तने बैठी ने सब किमे मिला लाग रहा। उस ताई ने देख, देख उसके किसी बहू आ रही है, बेचारी खाट में पड़ी तड़पे है, ठीक? अर तने माँ इतनी बढ़िया तेरे हीरा सी बहू आ रही है, अर तू फिर भी उसके पाछे लागी रहवे है। तेरी ताई की सुन ले बात, उसने तो इतने भुंडे कर्म कर राखे हैं, उसकी सजा मिलण लाग रही उसने तो। मन्ने इसा के कर दिया? मन्ने जो या बहू मिली है। माँ, तू तो खामखा पाछे लाग रही है। कुलदीप। माँ, क्या कर रही? हो गया तैयार? क्या था तैयार? चालना है। कित? देख बेटा। मेरे तै कद कही तैयार होने की? अरे तैयार होने की ना कही। फिर? फिर तो तैयार ही रहे। तैयार तो मैं तो शहर में जाऊँ, एक बार काम था। मेरे गैल चालना तने। क्या तरह? देख बेटा। बाबू के चली जा माँ, मन्ने तो काम पहले। अरे काम तो तेरा है, बाबू के करेगा? मेरा के काम? मेरी बात सुन, या जिंदगी नुए ना कटे, ठीक है? जिस तरह तू रहन लाग रहा है। तो फिर? सारा बेरा मन्ने। तेरे मामा ने एक छोरी बताई है, और मैं न्यू सोचूं तेरा दूसरा ब्याह कर दूं। माँ पागल होगी के? के बात करे है? ठीक सै, मैं उसतै बात ना करता, वो अलग बात सै। नहीं तो के थूकेंगे लोग? एक घर ने बिठा राखी लेके, दूसरे फिर चल दिए। पागल हो रही माँ खामखा ना। दुनिया जो सोचे, सोचे जाएगी। दुनिया हमने खाण ने ना देखे जा। ठीक, मन्ने देखना है मेरे घर का। तो मैं यूं के देखा था ना, ठीक सै, मैं बात कोनी करता ना, मैं विचार मिलते, या मतलब न्यू थोड़ी के एक और ब्याह कर लेंगे। अरे के धर्मशाला थोड़ी बनानी है। अरे, या चली जाएगी अपने घर ने। कित चली जाएगी माँ? या अपने घर ने चली जाएगी। इसकी माँ तो मरी सै, घर तो है इसका। बेटा देख, तन्ने तेरी माँ की कसम है, जब मेरे गैल नहीं चाले ना, तो मेरा मरा मुंह देखेगा। बस ये बात समझ रही, तेरा मरा मुंह देखो तो मन्ने मारेगी, एक ने मार के छोड़ देगी। चाल। तो मैं तेरा मुंह भी तो ना देख सकती। बाबू मेरा पाट गया, तन्ने बेरा है, बिघन हो जाएगा घर में खामखा का। अब बाद की बात है, देखी जाएगी, आप संभाल लूंगी मैं। मन्ने मेरे बालकां की चिंता सै। भाभी। हाँ मोनिका। के बात, भाई और तेरे बीच ढंग तै बात कोनी होंदी? ना मोनिका, इसी कोई बात ना है, और धीरे धीरे सब ठीक होगा, हर चीज़ ने टाइम लाग्या करे। बाकी तू उरे ना बैठे, खामखा माँ मेरे धोरे बैठे देखेगी ना तो छोह में आओगी। जा, तू चली जा। भाभी, माँ और भाई आज घर ने कोनी। घर ने ना है, कित जा रहे हैं? तू किन सपना में खो रही है? मतलब? तने बेरा है, माँ भाई खातर रिश्ता देखण जा रही है, अर भाई भी गेला जा रहा है। मोनिका, के कहण लाग रही है तू? भाभी, मैं जो कह रही हूँ, मैं बिल्कुल ठीक कह रही हूँ। तू क्यों याड़े रह कर अपनी जिंदगी खराब करण लाग रही है? कित कित पड़ी है तू आड़े? मोनिका, कित जाऊं? कोई सहारा कोनी मेरा। भाभी, नरक है यो तेरे लिए, नरक। हाँ, समझे है? मोनिका, मानू मैं नरक है, पर तन्ने ना बेरा, माँ बाबू के मरे पीछे मेरा कोई कोनी। और फिर मैं तेरे भाई तै बहुत प्यार करूँ, मैं ना रह सकती उसके तो इसे प्यार का के फायदा भाभी? तेरी आड़े के इज्जत है? माँ है ले तने किम्मे हो सुणा दे है, भाई है, भाई तेरे कानी देखता तक कोन्या। किसके सहारे रह रही है तू आड़े? कोई बात ना, पर मैं तो आंधी ना हूँ ना, मैं तो तेरे भाई ने देख सकूँ ना, बस उसने देख लूँ, वो ही बहुत है मेरे खातर। कोई बात ना, उनने जो करना है ना, कर लेंगे। भाभी, मेरे ते तेरी यह हालत देखी कोनी जा रही। कोई ना मोनिका। आगी के ना पसंद? तन्ने पसंद करनी माँ, मेरी के तो चालण देगी मैं। हाँ भाई, अरे कित घूम आया वा बेटा? छोरी देख के आई हूँ कुलदीप खातर। कुलदीप की खातर है? और? शर्म आवे है तन्ने? मेरे काना के में बात कर लिया करे कि नहीं तू? क्यों? कै बे ब्याह होगी इसने? पहले कौन सी मेरे मन की हुई है जो बोलने लाग रहे? तेरे मन की पूछी थी। तेरे मन की कदे आज ती होई सै? बाबू मारे भी क्यों, आराम ते बात हो जाएंगी। तन्ने शर्म कोनी आई रे? अरे तू तो मर्द माणस है, तू तो मेरे पाछे इस घर का बड़ा सै। तो मैं नाट गया, जब ना मानती तो क्या करूं? तो ना मानती तो तू बालक सै, अक तेरा हाथ पकड़ के लेगी, जाण की टाल मारे, मन्ने बतावे। नू कह मेरा मरा मुंह देखा, बता के करूं? मरया होया मुंह देखेगा, नू कह के तो सारी उम्र इसने मैं बांध के रखा हूँ। ये बात कह के तन्ने बांध के रखेगी। अरे इब राणी जाई कहने भी तो देख ले ने। वा तो शुक्र सही छोरी का मोनिका मन्ने बता के चली गई, ना तो तू तो के बेरा के कांड करे पावे मेरे पाछे ते। सही ए करूँ हूँ, छोरा की जिंदगी संवारूँ हूँ, ठीक? थमने तो उजाड़ दी। रांड देख के मैं ना संवारती भाई, इसके पल्लू का बंधा रहेगा ना, तेरा नाश कर देगी एक दिन, बता दी है छोरे। थारे तो कोनी होया। मेरा तो न्यू ना होया, मैंने तेरी मानी कोना कदे। बस ठीक सै, बेरा कड़ा है, कड़ा। कड़ा है, कड़ा। शर्म कोनी इतने, कम तै कम मेरे तै पूछ के तो जा सके थी। कोनी पूछती। क्यों ना पूछेगी? मेरा घर सै यो, इस घर में मेरा फैसला चलेगा। दूसरा परचा करण का शौक सै ना, अर तेरी छोरी ने भूल जा और अपना करा ले, भाज जा इस घर तै, कोना जरूरत मन्ने तेरी आड़े। अच्छा, इब जरूरत कोनी मेरी, ये बालक ऊपर न हो गए, ब्याह थे गए, सब किमे हो गया, ये मेरे धक्के मारे हैं। तन्ने के कर दिया इनकी खातर? सदा पाड़ तवाड़े करे हैं, तन्ने सदा आग लाई है, उनका काम कदे नहीं होण दिया, और होए होड़ में तन्ने सदा भांजी मारी है। करया के है तन्ने घर में? सब किमे करया है, भांजी मारती ना तो आज यो इतना ना होता। तो यो इतना तेरे कारण हो रहा है। हाँ। सुख शांति तो मेरा घर है, चाल लेण दे, बस लेण दे, ढूंढने मत ना इसका पहिए लावे, नाश करनी। तो ये बालक मेरे भी हैं, ठीक, अपने चलाऊंगी मैं। तो मेले में ते लाई थी के? मेरे बालक सै, मन्ने देखना है के करना है इनका, के नहीं करना है। और तू मेरे ऊपर घणी बड़ी सर बन के बैठे मत ना, ना मारूंगा रे, तारी टावा, चल भीतर ने। बस। मेरी सासू भी फालतू बोले, चल। जो ये काम कर सके है, इतना जोर चल रहा है, आदमी जो हो गया। प्रिया, ए प्रिया, आए कित मरगी, सुणे कोनी के तन्ने? बेरा नी क्यां में लागी रहे है। आई माँ। के दाते फंसा के लाग दिए काम में करना में। माँ। के माँ, तन्ने दिखा कोनी के? हैं? ले माँ, माँ बोलण लाग रही। तेरी माँ कोनी मैं? माँ, मेरे पैर में चोट आ गई बहुत तेज। टूट्या कोनी पैर, खड़ी हो ले। चोट लागी इसके, देख के चलना चाहिए। Our new कहूँ थी, देख, मींह आवैगा, ये गोसे ठा के ना भीतर नै कर ले। माँ, मेरे पैर में चोट आ रही है, चल्या भी ना जा रहा। तो मेरे भी दिक्कत सै, पैरां में दर्द है, मेरे ते भी काम ना होवे। आगे होके खुद कर ले, नौकरानी कोनी मैं। माँ, एक बार डॉक्टर के दिखा लो ना मेरे। इसी इसी चोट लागती रहे है, आपे ठीक हो जाएगी। फालतू के पीसे कोनी मेरे धोरे, जो खराब करूंगी तेरे ऊपर। डॉक्टर के ले चलो महारानी ने। के बात होगी? लंगड़ा क्यों चल रहा है? वो पैर में चोट आ गई। एक बार गमला के पैर लग गया, रस्ते में गमला रख्या था, ध्यान ना दिया। तो देख के कोन चल्या जा के? बस माँ बुलावे थी तो जल्दी जल्दी में। वो डॉक्टर के चाल पड़ो ना एक बार, दर्द ज्यादा हो रहा है, पट्टी करवानी जरूरी है। एक दोस्त बाट देखे है, मैं उड़ै जाके आऊँ एक बार, कई देर होगी ना खड़्या नै। वहाँ पर पीसे ले जाइए और तू जाइए। ठीक है जी। हाँ भाई। के टाइम हो रहा? 7 बज रहे हैं भाई। कै बजे छुट्टी हो है? 3 बजे। फिर 4 घंटे कड़ै थे? भाई, वो कुछ किताब खरीदनी थी और फिर मेरी एक फ्रेंड थी गेला, वा नू बोली कि गेला चालिए, फिर मैं उसके गेला ही आ गई थी। न्यू हांडे जाएगी? पढ़ण खातर भेजा है, डॉक्टर न्यू हांडण खातर भेजा था ना। कोई ना भाई, इबकी बार गलती होगी, आगे तो टाइम पे आ जाया करूँगी। गलती होगी, माँ ने भी बताई मेरे तै, लेट आवे है कई बार। सुधर जा, पढ़ण खातर जा तो। पढ़ ले अपना, बताऊंगा ना। ठीक सै भाई। ठीक है, जा। बेटी प्रिया। हाँ बाबूजी। के बात होगी, टांग के के लाग्या तेरे? बाबूजी, वो गमला लग गया, फिर दिखाए थी डॉक्टर के। फिर डॉक्टर के दिखा के ले आया तने? वो छोरा कित सै, कुलदीप है? हाँ बाबूजी, वे लेके गए थे डॉक्टर के, तो पट्टी कर दी डॉक्टर ने। अच्छा। और आराम है अभी पहले तै, पर नू है। घणी तो नहीं लागी है? ना ना बाबूजी, छोटी मोटी चोट तो लागती रहे, कोई ना। लो। बेटी, कोई बात नहीं, मैं ले जाऊँ। तू 24 घंटा तू काम का मत लिपटी रहा कर, या भागवान कड़े हवा क्यों ना करती तेरी गेला थोड़ा एक दो काम है। कोई ना बाबूजी, बारिश का मौसम था, ये छत पे ही तो गई थी, इसा के भारी काम कर लिया। अच्छा, फिर भी बेटी चोट लाग रही है तेरे, सीढ़ियां में चढ़े उतरेगी ना, यो पाक जाएगा बेटी, आराम कर ले, ठीक सै? ठीक है बाबूजी, बस एक दो काम है वे निपटा लो, फिर आराम में करना है। ठीक सै बेटी, फिर तू एक काम कर, दही ने ले जाएगी भीतर? हाँ, मैं ले जाऊंगी। जा ले जा, आराम कर ले, और मैं एक बार डांगरां ने भीतर बांध दूँ, राम जी आण ने हो रहा है। ठीक सै। ठीक सै बेटी, कर ले काम। बेटा, आ गया तू? हाँ बू। हाँ, ठीक सै बेटा, अपने न्यू है, हंस बोल के और रल मिल के रहा करो बेटा। मन्ने अच्छा लगा, तो बहू ने दिखा लिया, दवाई पट्टी करवा लिया, बहू का चोट लग गई थी। बहू ने मैं? हाँ, ठीक सै बेटा, अच्छी बात सै। और देखे, मन्ने तेरे ऊपर बेटा गर्व है, और मन्ने जच्चे थी, आज ना तड़के मेरा बेटा, तेरा बात जरूर समझ में आ जाएगी। देखे बेटा, धणी बीर गाड़ी के दो पहिए होया करे, जणु साइकिल के दो पहिए होया करे ना, देख जी, दो पहिए पे तू चाले, इसमें तो एक का पंचर हो जाना या उड़े बैठ जाएगी, तो दोनों पहिया में हवा होनी जरूरी है। मेरा बेटा, आपस में रल मिल कर रहो, प्रेम ते रहो, थारा ही ढूंढ सै बेटा, थारा ही रहना, थारा ही सहना, है ना? ठीक सै। अच्छी बात सै बेटा, बड़ा स्याणा। ये मोटरसाइकिल कर दूं के भीतर खड़ी रहण दूं? रहने दो, मैं जाऊंगा शाम में। ठीक सै, चलो, हे परमात्मा, खैर सुख राखिए। चलो, तन्ने मेरी या तो सुन ली, इन बालकां का तो मन मिल गया। आज भी बारिश की संभावना। ए प्रिया, ए बेटी, ए छोड़ दे इस काम ने, आराम कर ले। हो जाएगा यो काम? बस बाबूजी, ये एक दो काम कर ल्यूं, फिर आराम ए करना है। किमे चा चू बना ले, नींबू पानी बना ले, बाबू ने भी दे दिए। मैं बना ली, बैठ। आए, खड़ी हो। के सै यो? के सै यो? के करी है? बहू के ऊपर हाथ ठाया करे? सही ठाऊं सूं मैं। गलती कर राखी इसने। प्रेग्नेंट सै या, प्रेग्नेंट सै या, प्रेग्नेंट सै या। तो फिर और के बात होगी जो प्रेग्नेंट सै तो? मन्ने जब या शुरू दिन तै नहीं सुहा रही इस घर में, इब मैं बर्दाश्त करूंगी के? अरे फिर के बात होगी? ब्याह होया है, बालक भी होंगे, तेरे भी होए थे, इसमें गलत के है? अरे, या तो अच्छी ए बात सै, इतने खुशी के मौके के ऊपर तू न्यू बवंडर करण लाग रही, तन्ने शर्म कोनी आंती? मेरी बात सुन लो, मेरा बेटा जब इसने पसंद नहीं करता, तो यो काम क्यूकर हो गया? तो एक बात बता, ये इन दोनों की आपस की निजी लाइफ सै, इसमें दखल देने का तेरा और मेरा कोए काम नहीं होना चाहिए, समझ गई? निजी लाइफ के करेगी बाबू, मैं आज तक इसके धोरे कोनी बैठा कदे। अरे के कहण लाग रहा है तू कुलदीप? सही कहण लाग रहा हूँ बाबू मैं। सुन लो इब, चरित्रहीन सै या, राख लो इसने घर ने। हे बेटी, हाय के कहण लाग रही सै तेरी माँ, के कहण लाग रहा है यो कुलदीप? शुरू दिन तै कहती आ रही हूँ, मन्ने नहीं पसंद है, नहीं पसंद। बाबू। बाबूजी, बाबूजी। ए, मैं ठीक सूं भाई, मैं ठीक सूं, मैं ठीक सूं, छोड़। तेरी वजह तै हो रहा है सब किमे। नाश करके मानेगी तू मेरे घर का। हाय बेटी, ए, के होया? ए, क्यूकर होया? हाय, मेरे घर के ऊपर इतना बड़ा काला पट्टा, आए तन्ने ला क्यूकर दिया? तेरे ऊपर कितना भरोसा करा था मन्ने, अंधविश्वास करा था मन्ने तेरे ऊपर। अर मेरी बेटी, हाय, इसतै बढ़िया तो तू मन्ने जहर देकर मन्ने जिंदे जी मार देती ना, वो अच्छा होता। तन्ने तो मैं, ए मेरी बेटी, यो के करा तन्ने? ले तेरी रिपोर्ट, ठीक है? और निकल ले आड़े तै। माँ, इसका बैग ल्या दे। इब इसने घर में रहने का कोई अधिकार कोनी। इब्बे ले आई बेटा। बेटी, मन्ने अपनी जबान तै बाबूजी मत कह, तन्ने वो खो दिया। एक बात बताऊं प्रिया, मैं तन्ने सच में प्यार करया करता। बाबू तै पूछ ले, जब भी जाया करता ना थारे घरां, हर बार पूछ्या करता, प्रिया किसी है, के करया करे, कौन सी में होगी। लेकिन मेरी माँ कह्या करती ना, सारी बात साची करती तन्ने आज। बेरा ना बेटा, तेरी माँ की बात मैं क्यों ना समझ पाया। जै उस दिन मैं तेरी माँ की बात मान ली हों ना, अर तो यो काला दिन आज मन्ने देखना नहीं पड़े। बाबूजी, मन्ने माफ कर दियो। ए बेटी, तू माफ कर दे बस मन्ने। चाल जा इब। ना भाभी, इब ले। तू क्यां तै रोके इसने? माँ, गलत या नी, गलत भाभी नी, मैं गलत थी। के बोलने लाग रही है, हैं? के बोलने लाग रही तू? समझ भी है तन्ने? पहले इसकी बात तो सुन लो। ए छोरी, बात बता खुल के, के बात सै? ना बाबूजी, कोई बात ना है। डट जा, बोल मत ए बहू। बता बेटी, मन्ने बात के है? माँ, प्रेग्नेंट भाभी नहीं, वा रिपोर्ट मेरी थी। प्रेग्नेंट मैं हूँ, प्रेग्नेंट मैं हूँ। आए, तू के बोलण लाग रही है? बेरा भी है तन्ने? बाबूजी। मोनिका, कह दे, यो सब किमे झूठ है। तू इसने घर में रखना चाहे है। ना माँ, जो कह रही हूँ आज सच कह रही हूँ। मोनिका, तन्ने यो के करा? म्हारी इज्जत माटी में मिला दी। ले, जिसने सिर के ऊपर बैठा कर रखा करती ना, देख उसने आज के कांड कर दिया। अरे या बहू। ये भी बता दे, तू झूठ बोल रहा है तो। ना भाई, उस दिन भाभी हॉस्पिटल में गई थी। मोनिका, के कर आयो तन्ने? हाय मेरी बेटी, अर तू जो करण लाग रही थी, वो के था, हैं? भागवान, तेरे ती मैं पहले कह्या करता अक छोरी के ऊपर भी ध्यान दे ले, सदा तन्नै अपनी आंख चील की तरियां इस बहू के ऊपर गड़ाए राखी। अर इब देखे ना, पाछे तै या छोरी के गुल खिलागी। अर सुन लो आज के बाद सारे कान खोल के, जै इस बहू ती किसे नै किमे कह दी है ना, अर तै मेरे तै बुरा किसे नै मत जाणियो, समझ गए? अरे तू क्यों ना बोलता बेटा, तेरी के जीभ पेट में पड़गी, अर आज तक मैं बोले। चला गया। बोलण के टाइम पे तो कदे बोले ही कोन्या ना। तन्ने कर राख्या है इस घर का घट्टा। श्याणा, मन्ने तो छोरी तै समझाया था, आए कितना समझाया था, ढंग ढंग पे बताया था, मखा म्हारी इज्जत का ध्यान राखिए, बट्टा ना लगा दिए इसके, तन्ने तो म्हारी नाक नीची करवा दी। नाक नीची के करा दी? इसने तो सारयां का कुएं में कूद कर डूब कर मरण का राह कर दिया। ले बेटा, भीतर ले चल। जा बेटी, भीतर जा, ले जा इसने भी भीतर है, चल जा। खा पी के मर जा, जान दे दी अपनी, जा असल की जाम सै तै। आणा ना चाहूँ थी, पर माँ ने बैग हाथ में दे दिया। के बात, बोलो कोनी? के बोलूं प्रिया? अच्छा। बोलण जोगा भी ना रहा। कोई ना, सब ठीक हो जाएगा। मोनिका जिस लड़के ते प्यार करे है, उनके घरक्यां ती बात कर लियो और शादी पक्की कर दियो। और कोई इलाज ना है। कोई बात ना। मन्ने माफ कर दे। मेरा प्यार तो मैं तेरे तै करया करता, लेकिन माँ ने इसी इसी बात कही, मेरे मन में जहर घोल दिया जमा। मैं खुद भी नहीं समझ पा रहा। छोड़ो सारी बात। अच्छा, नू बताओ, वो बात इसी होगी घर में, मैं तो बूझण ना पाई। वो रिश्ता देख के आए थे आप माँ के साथ, पसंद आ गई के वा छोरी? और जलील ना करे, किसी बात करे। मजाक करूँ थी मैं तो ये। चलो, छोड़ो, भूल जाओ सारी बात। माफ कर दिया कि नहीं? माफ तो जब करूँगी ना, जब थारे ते कोई नाराजगी होगी। मैं थारे ते कद्दे नाराज ना हो सकूँ। ठीक है तो। थम एक काम करो, जाओ बाबू ते बात कर लो और मोनिका ते बूझ लो कौन लड़का है, कित का है, और एक बार उनके घर जाओ। ठीक।